Hello, hello. प्यारे भाइयो। हेलो। आजेर जो ई कार्यक्रम तमेन हमेन मालम छ, ये जाधव परिवारेमा हेलो। एक आज दुखेरो सोहळा छ। करतानी तांडेरे नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, ग्राम पंचायत मेंबर, ये हमारी माता बहने, नवयुवक मंडळ, से तम ये जागेर उपर उपस्थित वेगे। अबे तानी कार्यक्रमेर रूपरेषा, हमार धनु महाराज, बंडू महाराज, रोहिदास महाराज, श्रीचंद महाराज, से वेतानी हमारे रघुनाथ महाराज, येतेर भजनी मंडळ, से रूपरेषा केदिने। आज जाधव परिवारेर माईती वा वा। एक काका स्वर्गवास वेगो। हाव। एक दुःख छ। हाव। पण जना वा वा। मनक्या जन्म लिदो, हाव रे। ओ दन प्रत्येक मनक्यारे पुटेरे लार काळ छ। काळ छ महाराज। आले देवाचेची मना। तेथे कोणाचे चाले ना। भगवानेर जर मनेर माई आवगी। हा तो केरो चाले देवाळो। वत केरी काई चालेनी। हा, खुर्ची बेटेवाळे ओर लार काळ छ। हो। आपणे लार काळ छ। हो। हा, एवढी बाई मनक्या बेटी जेर लार काळ छ। तू मोकळो हो जो केतानी चक चक सापडून मत कपा। रेडू चलायवाळे लार काळ छ। सेर लार छ। आया सो जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहिरे जंजीर, जरा होटो माईकेन चाप नाकीस। जन्मेर माई आए हुए। हा। राजान जाणो, महाराजान जाणो। जाणो छ नी महाराज। गृहस्थीन जाणो, वानप्रस्थीन जाणो, संन्यासीन जाणो, ब्रह्मचारीन जाणो। हा नी। हो। वा। ये चार आश्रमे वालेन सुद्धा जाणोच। जाणो लागावं। हा नी। जे जे दिसे ते ते नासे। जे ना दिसे। हा, ते कधी ना नासे। कमी जास्त आले। हा। हेलो। जास्त। जे दिसारो जको। हा, एकदम नाश वाळो। आपण हातेर बनाई हुई वस्तू। वा, वा। ओरो नाश छ। हावनी। अन भगवानेर हातेर बनाई हुई वा। पाच वस्तू छ। हावनी। ओर कनाई नाशच छे महाराज। नाश छे। हा। आकाशेरो। नाशच छे। पृथ्वीरो। नाशच छे। वाळेरो। नाश छे। पाणीरो। नाश छे। अंगारेरो। नाश छे। नाश जर विय। विय। आणि येरमाई जो आत्मा छ। वा। हा। येरमाई जो आत्मा छ। हा, ते फरक। आत्मा अंबर छ। वा, वा। गीतार माई भगवान अर्जुनेन को। काय? आत्मा पैदा भी नहीं होती। हा, आत्मा मरती भी नहीं केलागो। हो। हा। पण मरेवाळो काई छ? काई? ई नाशिवंत शरीर छ। उपरेरो। नाशिवंत देह जाणार हा सकळ। वा, वा। अवघे खातो काळ। सावधान। ए नाशिवंतेरो नाश छ। वा, वा। पाच तत्व पाच जागेर उपरे चलो जाच। हा वरी। ई जो आत्मा छ, वारी वा। ई आत्मा सदा सर्वदा सेर याडी बाप सांभळे। वा। पण आत्मार याडी बापेर नाम, हा, आज हम थोडा बहुत तोई वाचे। वा। मग ते साधू संतेर कन बेटो म, हा वरी। सेर याडी बाप छ, पण आत्मार याडी बाप छेनी। आत्मा हा अंबर छ। वा। पाच तत्व पाचीर जागेर उपरे भळ जायवाळ छ। हा वरी। असो नाशिवंत शरीर छ करतानी तुकोबाराय कच प्यारे भाइयो। काई? देह जाणार जाणार। हा, यासी काळोबा खाणार। हे काळ खायवाळो छ करतानी। वा। मग अधिक वेळ लेवाळो कोनी। हा। कारण का? हा बरे। तमेन जसो जसो लागच, हा। ओसो ओसो बोलेवाळ छ, हा। मग ओ माईर छेनी तमेन मालम छ। छे, छे। हमार खूप कारभारी। हा, थोडंसं। मा से लोक कच सुखदेव महाराज खूपच भजन बोलच। वा। सारी देशेम बोले आये। हा बरे। हमार भरमेर माई दाडो निकळगो। वा। मग अतरा विद्वान छे, पंडित छे, ज्ञानी छेनी। हलकुसो झारो पडोच, पेणी मेणी पेर नाके सवार। हो। कोनी के? हा। मार भरमेर माई जर निकळे आय, वा। ओतरा मा विद्वान छे, एक दी भजन भगवानेर गुण गायो। वा। बडे प्रेमेती तम सामळो, हा। कार्यक्रमेन लगे मा सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु सवार सिंह भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो भाई सब साधु संत की जय। ओ, ई तो देखो जन घरा भीमा नायकेरो थोरा गुण गाय दया। आई तो देखो जन घरा भीमा नायकेरो। ई तो देखो जन घरा भीमा नायकेरो छोरा। हा बरे। गुण गायद। हा, बापूरो नाम लेद। गुण गायद, बापूरो नाम लेद। वा, वा, वा। अशा प्रकारे ती आपण अतरा लोक जर बेटे विया। बेटे विया। आओ। हा बरे। जेर छ, वा, वा। ओर नाम जरूर लेणो आपण। लेणो, लेणो। जे हारती, हा, आकाश छ, वा, वा। आकाशेन बनायवाळो। हा। कोईतरी छ। छेनी। पृथ्वी छ। वा, वा। पृथ्वीन बणायवाळो कोईतरी छ। कोईतरी छ। वा। ज्यारती कांदेरे उपरे शेला छ। छ। पण ये शेलान विणेवाळो हा, बणायवाळो कोईतरी छ। कोईतरी बी छ। हा, जे झिगला पेरी मेले छ ओन बणायवाळो कोईतरी छ महाराज। हो। हा। जे चीजे आपणेन दिसावच। वा, वा। हो। हा, बरी। काही काही लोक कच, काही प्रश्न करच। वा। देव छ, छ। काही लोक कच। हा। आणि काही लोक काही कच, देव छ तो वता। वता। खरंच वात छ। दिकाळे। हो। हा। जे दिसारी जको हा। छेनी। वा। आणि जे छेनी हा। जको जरूर छ। वा, वा। तलीर माई तेल छ करन कच। हा, बरी। तलीर माई तेल छ। तेल छ। हा। पण ई कना? हा, मंथन करा जना। ओन घालणी घाला जना। वा, वा। तेल छ। दिकाळ। हो। हा, बरी। दुसर वात जर दिटे। वा। काकरीर माई अंगार छ। छ। पण ई कना? हा, चकमक मेलन मारा। ओर उपरिया कप मेलिया। हा। कप मेलन चकमक मारिया। जना जना ओर माई अंगार दिकाळ। जरूर छ। हा, बरी। औ, हा। जेर माई छेनी केरेचा जको छ, छ। म्हणजे छ केरेचा। हा, ऊ छे। ऊ छेनी। वा। बहु मृगजळ देखुनिया डोळा, माऊली कच। हा, बरी। थुंकीजे अमृतांचा गिळती गळा। वा। तोडूनिया प्रेसू बांधिला गळा, शुक्तिका काय लाभे। वा। मृगजळ छ करतानी केरेचानी आपण। हा, बरी। पण वो तळाव छ काही मृगजळेरो? छेनी। फक्त भास छ। हा। जो काही चीजेन छ केरेचा, वा। ऊ छेनी। हा। अभी संसार मारो, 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 मारो केरेचा। हा, बरी। ई काका सुद्धा हा। संसार मारो को। वा। पण संसार छ काही? हा। हो, संसारेर जागेरे उपरिया। हा, संसार रेगो। ई संसार झूठो बंदा। वा। काही प्रीती लगाय, बापू के दिनो। वा, वा। ई संसार झूठो छ, काही प्रीती लगायवाळ छा। हा। ओरे करता प्यारे भाई ज्यारती, हा। आपण अतरा लोक बेटेचा। वा। अतरा लोक बेटेचा। बेटेचा। हा, बरं। केन भरोसे बेटेचा? हा। ई नगारा, वा। ई थाळी, वा। ई झांजर न र, न र। तो आपण कसेन बेसते, कसे? बेसते। पछी देवाळो ऊ जगद्गुरु सेवालाल बापू आपणेन देन चलो गो, देन। चले गो। आई तो देखो नगारा भीमा नायकेरो छोरा को। अजना देखो नगारा भीमा नायकेरो। अहो। हा भीमा नायकेरो छोरा झाले सात गुणिया। आने दाल देना लाई सोना याडी रे सगुणिया। आकाशेरो सारे तारा भीमा नायकेरो छोरा को। आई तो देखो नगारा भीमा नायकेरो छोरा को। भीमा नायकेरो छोरा सरे सतगुणी। वा, वा। हो। पुत्र जन्मावा ऐसा गोंडा। हाताचा त्रिलोकी झेंडा। हो। हा। कबीरजी कच। काय? जननी ऐसा जनिये। वा, वा। ज्ञानी और दानी सूर। सूर। नहीं तो वांझ भली मैया मत गमा। मखडा का नूर। अपना मखडा का नूर। वा, वा। यानी बेटा देणु कच, कबीर महाराज केरो छ। हा, बोले। दानी हा। और ज्ञानी, हा। नहीं तो सूर, तीन वाते को। वा, वा। एक तो ज्ञानी रेणु, हा, बोले। एक तो दानी रेणु, रेणु। चार लोकुर कामेर माई तोय रेणु, रेणु। परमार्थेर माई रेणु। वा, वा। नहीं तो काल अतेरे की विना कारण लोकुन मारे सरीक, असे बेटा काही कामेर, असे बेटा काही कामेर। करतानी चालू कार्यक्रमेर माई दिगंबर नारायण राठोड, कळगाव तांडा, 51 रुपया सप्रेम भेट। बळीराम केवळा चव्हाण, कळगाव तांडा, 21 रुपया सप्रेम भेट। भेटीर बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात करा। वाह। ई तो देखो नगारा भीमा नायकेरो। वाह भाई वाह। आई तो देखो नगारा भीमा। अतारी भारत बापू इंदो चारी वाडिया। आने गोर माटी सोबते मा बाळा गावाडिया। पुन्हा वेली रे हीरा भया नायकेरो। आई तो देखो नगारा भीमा नायकेरो। वाह भाई वाह। चारी भारते मा बापू हिंडो चारी वडी। वाह। जगदंबा सोबते मा हा, याडी बळद गावडी। वाह, वाह। असो वेनी हीरा, सासी असो सेवालाल बापू सरीको मळेनी महाराज। पुन्हा पुन्हा मळेवाळो छ। मळेनी, मळेनी। महात्मा गांधी वेगो वेगो। वेगो। छत्रपती शिवाजी महाराज वेगो वेगो। वेगो वेगो। हा। रामराव बापू वेगो। ईश्वरसिंग बापू वेगो। हा। वेगो। हा। नाईक साहेब वसंतराव नाईक। वेगो वेगो। वेगो वेगो। हा। गोर माटीर माई एक छोरी सामकी याडी वेगी वेगी। वेगी वेगी। हा। असे मनक्या। हा। हो। वा। काई केर पुण्याई वे याडी बापेर। हा। जना जन्मे तो को आपणेन मालम छेनी, मालम। छेनी। अच्छा, सेवालाल बापू। वा। हो। हा। दुसरेरे जीवे सारू बोल बोलावाडी। अन बोल कोनी आए आता चलो गोवाडी। भाई वा। अवरो चुकाना को तेरा भीमा नायकेरो छोरा। आई तो देखो नगारा भीमा नायकेरो छोरा। अन दुसरेरे जीवे सारू बोल बोलावाडी। अन मोह कोनी आयो आता चलो गोवाडी। अवरो चुकाना को तेरा भीमा नायकेरो छोरा। आई तो देखो नगारा भीमा नायकेरो। वा भाई वा। आपण काई क्या बात? दुसरे जीवे सारू बोल बोल लबाडी। वा। सेवालाल बापू, हा। साधू संत सेवालाल बापू एके जागेर ऊपर लबाडी बोलो। बोलो। कहा लबाडी बोलो? कशान? औ, हा। वोन बी कारण छ, लबाडी बोलेन कारण रेणो। वा, वा, वा। औ, हा। लबाडी बोलेन कारण। सेवालाल बापू हेड रमेन चलो गो। हा, बरे। गोरमाटी, हा। हेड रमेन गे, सेवालाल बापू उंदोरे। हा, सोबत डगर गो। सोबत चलो गो। वा। गोरमाटी हेड वटाडे। वटाडे। औ, हा। ओर वडो। वडो। हार गो। हा। हैरान वेगो। परेशान वेगो। अन बापूर जातानी। हा। कंधार पडगो। अन गोरमाटी हकारे, बापू। बापू। तार सामा मोर आयो छ। हा, केवढी गो कलागो। आयो छ काई ओवडी। हा। बापू विचार कीधो। वा। आयो छ जर कुचू। हा, तो मारलच कलागो। मोरेन मारनाकच। वा, वा। आयो कोनी जर कुचू। हा, तो लबाड पडू छु। हो। हो। धर्म संकटेर माई पडगो सेवालाल बापू। वा। पण विचार कीधो, आयो कोनी करन जूतो जर कुचू। हा। तो एक जीव बच जाच कलागो। वा। सेवालाल बापू सोच विचार करतानी सणोक्षणी हाची करावा विचार। हा, तरावया पार भवसिंधु। बापू केलागो, आवजू मारसाम कीधो। वा। औ, अन को केवडी चलो गो, को केवडी? चले गो। देखो, संतेर खून। वा, वा। दाढी ती संतेर खून वेनी। वेनी। औ, लटा बणाये ती। संतेर खून वेनी। संतेर वळख वेनी। कपडा पेरे ती। हा, संतेर खून वेनी। संत वळखा सकेनी। हा। संत जर वळखातो विये तो संत दयाळ दयाळ। हा, करते सर्वांचे सांभाळ। ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी फिरती। फिरती जर करेवाळ विये, ओर नाम संत, ओर नाम। पछ सेवालाल बापू ये गोरमाटीन चार वाते केगो, चार वाते। केगो। आशा ते दया धर्म निंदा एक वेती रेऊ। आने धुनी वाळे चरणा जाना सागर तर जाणू। अशुक देवेरो इनारा भीमा नायकेरो। आई तो देखो नगारा भीमा नायकेरो। आने चार वाते केगो बापू दादे माई लेणो। आने सते दया धर्म निंदा एक वेती रेणो। अशुक देवेरो इनारा भीमा नायकेरो छोरा। आई तो देखो नगारा। चालू कार्यक्रम मारो भेलोई आणि काकारो जमाई बी.के. राठोड सर, बाराळी, 51 रुपया सप्रेम भेट। रवि जाधव, दुर्गानगर, 51 रुपया सप्रेम भेट। साईनाथ धनु जाधव, कळगाव, 20 रुपया सप्रेम भेट। रघुनाथ चंद्रभान चव्हाण, ओरे सामेती 51 रुपया सप्रेम भेट। जेरे साथोसाथ शेषराव राठोड मोखंडी, हमार भेलोई, ओरे सामती बी 51 रुपया। ललिताबाई शेषराव राठोड, भेन भेलोई रे सामती एक काकार जमाई बेटी समती 51 51 रुपया सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन लगे सुरुवात करतानी जेरे साथोसाथ करण पुंडलिक जाधव 51 रुपया, प्रतीक्षा शिवराज पवार सनई मित्र समिती 51 51 रुपया। चालू कार्यक्रमेन सुरुवात करतानी परे सेवालाल बापू, आपणे गोरमाटी समाजेन चार वाते केगोच। वा, वा। सत्य, दया, धर्म, लीनता। वा, वा। अब भजन खूप वेगोच। हा, बोली। भजन बोलेवाळ कमी कोनी रेगे। कमी छे महाराज। हो। हा। पण वात कस वेरी छ? कस? असली वातेर गरज छ, असली वातेर। करतानी प्यारे भयो सेवालाल बापू, गोरमाटीन चार वाते केगोच। सत्य, दया, धर्म, लीनता, एक गणेती रेणू, अन धुनीवाळेरे शरणा जान भवसागर तर जाणू। चालू कार्यक्रमेमा। हा, लक्ष्मीबाई बाबुराव राठोड बाराळी, उंदु समती 51 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रमेन सुरुवात करतानी। इच सीजन नामाचो क सीजन इच। हो। सर्वात काय करो छे? म नेहमीसाठी कूचू। हा, बोले। मांगतो कोई देनी। देनी, देनी। तुकाराम महाराजेर प्रमाण। बस घरती कशी? दे दे म्हणता कोणी न देती। वा, वा। अन नको नको म्हणता मागे लागू लागू देती। तू मांग। जो सामरगामेन दसतो। हो, कोई देनी। अन मत कतो हा, लागन दच। लागन दच। ओरे करता काम आचो चावच, काम आचो। करतानी प्यारे भाईयो, अशे प्रकारेती नामक महाराज। चालू कार्यक्रमेर माई डॉक्टर युवल जाधव, कळगाव तांडा, हमारे भिया समती भी 51 रुपया सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रमेन सुरुवात करतानी एक भजन बोलू छू म। पुरुषो ईश्वर सिंह बापूर एक भजन। का? हा। ये से लोक ओरच छ। ओरच छ। अन ओ भजनेर माई ज्ञान छ। ओ भजनेम भावार्थ छ। छ, छ। बस मार लारती तो छज नी आप। तुम्ही जे चाहो जको छ। बापूर भजन सार रात बोलछे, ओरच छ। हो। हा। कारण का? वा। अहो, पण तू येन आवा कोनी बापूर भजन। ई संसार आजो तोरे बांधा काय। ई संसार आजो तोरे बांधा काय पिरती लगायो रे दयाळू, काय पिरती लगायो रे। आई संसार जोडो माया। काय पिरती लगायो रे। ई संसार झूठो बंधा। काई पिरती लगायो। हो, आज हमारे धुपा काका, दी बेटा, दी बेटी, नाती पोत, हा, गणगोत। हो, कुणस वातेर कमी र। काय छे महाराज? पण असो छ, ई जो संसार छ, संसाराशी देह लावला घासून, वा, वा, वा। अंत काळी जाशील तोंड वासून। आपणे प्रत्येक मनक्यान जाणो छ। जाणो। પછી संसार कसो झूठो जर केदिने। केदिने। हो। हा, वा। झूठो जर केदिने संसार, वा। से लोक संसार छोड दी। छोड दिए। कोनी आपणे संसारेर माई? पिसा केद महाराज। हमार भेनोई भीमराव सीताराम राठोड, वरे समिती 51 रुपया। वाह। चालू कार्यक्रमेन सुरुवात। हा। ई संसार आछो तोरे बांधा काय। आई संसार जोडो माया काय पिरती लगायो। Hello. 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 माया टाका। हॅलो, भारी रे दुनिया। अरे संसार जोडो बांधा। माया डाकडलो बीजा। सारी रे दुनिया। 1000 जोडो बांधा। चालू कार्यक्रमेर माई बाबू मेघा राठोड, हमारे सनई मित्र, ओरे समिती सुद्धा अशे प्रकारेती 51 रुपया सप्रेम भेट। वाच रे बेटा, आईना करणं लागो। चटके वाच। हा, बालाजी बळीराम राठोड, पोमनाळा, 51 रुपया सप्रेम भेट। कौशल्याबाई बळीराम राठोड, पोमनाळा तांडा, 51 रुपया सप्रेम भेट। अथर्वच काय? हा, अथर्व बालाजी राठोड, पोमनाळा, ओर सामती सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। आपण की माया डाकण लोभी भारी। हा, दुनिया भुलगी सारी। दुनिया भुलगी सारी। वा, वा। ये संसारेरे माई। या संसाराच्या पायी। वा। देव आठवत नाही। नाही। हा। तुकाराम महाराज तुमची हनू कच। काय? तरी जन्मी यावे, दास विठ्ठलाचे व्हावे। हा। जन्मेर माई आयचा तो भगवानेर दास जर हुए, तो ये जीवनेर मजा छ। मजा छ। नी तो तुकाराम महाराज म्हणजे एक वात को। काय? माऊली ज्ञानेश्वर कच। हा। शरीर उत्तम चांगले। अरे वा। शरीर सुखाचे घोषले। हा। शरीर साध्य होय केले परब्रह्मासी। आसो आपणे जीवन। हा। करोडो रुपया जरी दिने। दिने, दिने महाराज। हो। हा। आज काका चलो गो। चलो गो। आज वर दी बेटान। हा। दी बेटीन। वा, वा। हो। हा। वजी करोडो रुपया मळ जाय। मळ जाय, मळ जाय। नांदेड कोनी वजी औरंगाबाद बिल्डिंग वे जाय। वे जाय महाराज। मुंबई माई वे जाय। वे जाय। हो। हा। आज जर दिटे तो उंदोन बाप हा, कोनी मळ। मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। करोडो रुपया दिने तो बाप मळेवाळो छेनी। मळेनी, मळेनी। हो। हा। बाप एक वणा मळच, याडी एक वणा मळच। हा। आणि जवानी सुद्धा एकच बार। एकच बार मळच। वा, वा। ओरे करता प्यारे भाई, आपण सारी जग जर भुलगे तो कत? कत? माया डाकण लोभी भारी रे दुनिया। आई 1000 जोडो। अन मारो मारो केन सारी जग रे डुबारो माया रे रे माया। आई 1000 जोडो। मारो मारो केन सारी जग डुबरो। हा, ये फक्त माया जाळे रे माई। माई। आओ। पण येन जनार केरे ते म सांभळो। हा। पाच कर्म इंद्रिय, पाच ज्ञान इंद्रिय। वा, वा। हो। हा। ज्ञानी इंद्रिय छ। हा। जो छ, आकी जो छ, वा। ई ज्ञानी इंद्रिय छ। हावनी। आकी ते कची काळो छ, हा। धोळो छ, हा। लालो छ, हा, फिको छ, वा, वा। चरको छ, हा। कशको छ। वा। आकी देखच। आकी देखच एक ज्ञानी इंद्रिय। हा। उची दुसरो ज्ञानी इंद्रिय, मग जीभ म्हणजे वा। ज्ञानी इंद्रिय। जीभ परीक्षा करच नी। हा, खाटो छ, फिको छ, चरको छ। हा, हा। हो। हा। जीभ छ परीक्षा करच, येन एक ज्ञानी इंद्रिय कच। वा। हो। हा। ज्ञानी इंद्रिय म्हणजे वजी। हा। नाक जो छ, नाक। वा। ये सुंगच नी। हा। आचो छ, बला छ। हा। वो एक ज्ञानी इंद्रिय। देखनी मंगळवार दाड कसो वास आवच। तोन मालम छे, अतरा विषय ती का देखायची। आज कळो ये नी। का? हा, वाटे ना। म समय देखन भजन बोलू छु। हा, बोल। येन समय कळे। ई केरोच मारसाम वेळ का दे देनी, म मोकळो चोकळो करू छु, मग तू करायची। हा। म झाड देखन घाव घालू छु, बोल। तांडो देखन बोलू छु, हा, बोल। पब्लिक देखन बोलू छु, कना काई बोलू, आपणे दी भजनेर टाइम छ तो दी भजनेर टाइम हेरो रुपया ती बोल लेणो बा। तार मजाक करला आज तू। हो। हा। हा, ई बात बरोबर को तू। हा, बोल। जेर जेर वेळ टेम रच। वा। ओरे सारू। हा। पेलो ज्ञानेंद्रिय आकी, वा। दुसरो नाक, हा। तीसरो जीभ, वा। अन चौथो जर विये, विये। तो कान। वा। अब तम केन मजा लागरी छ, काई लागरी छ, आचो बला परीक्षा कोण कररो छ? कान। कान परीक्षा करो। हा। ये चार, हा। ज्ञानी इंद्रिय। वा, वा। अन पाचवो जर दिटे, हा। हेट सोतू वळा, हा। ये खालडीन आचो जर कर्मो गमो, हा। तो मनक्या वही खालडी परीक्षा करच। हा। ये पाच कर्म इंद्रिय। अन पाच ये ज्ञानी इंद्रिय। वा। अन पाच कर्म इंद्रिय। हा। हात, पाय, हात एक कर्म इंद्रिय, टांग एक कर्म इंद्रिय। वा। लघवी संडास, हा। कर्म इंद्रिय, ये चार। वा। आणि दात चाबेवाळो, हा। एक वो एक कर्म इंद्रिय, ये पाच कर्म इंद्रिय छ। वा। पाच ज्ञानी इंद्रिय छ। हा। आणि येंदरो राजा जर विया, विया। तो ओर नाम मन छ, ओर नाम। मन जेवडी खेचच, हा, ओवडी जावच, ओवडी। ओरे करता तुकाराम महाराज को। काय? आता हे माई तार एक चारी डाबारी रे। ये कचारारी गाबाडी रे सुदो। हे 10 रुपयारा निर्मळा। 10 इंद्रियारो दायन बाळा। अन 11वो मान भिया ओढाळा गाबाडी रे। अन 10 माई एक चार चारारी गाबाडी रे। सुदो तवार खांडा। 10 माई तार एक चररी गाबडी। सुदो चराल खांड फोडी। खांड फोडेवाळ जर विये, विये। तो एकच गाबडी रच चालू कार्यक्रमेर माई। वा। संतोष रामराव राठोड, हमारा स्नेही मित्र कारभारी, ओरे समती 50 रुपया सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रमेर सुरुवात करताना आपण काई के? काई? 10 रूपी रान निर्मळ। निर्मळ। 10 इंद्रियारो छयन बळ। वा, वा। 11वो मन भिया। वडाळ गावडी। जेरो मन हातेर माई आवगो, हाव। ओन गणपती कळच। वा। जेर मन जर हातेर माई आवगो, आवगो। सारी जगेन जिंकच। वा, वा। मन, आधी मन घ्यावे हाती। हा, मग पूजावे गणपती। अन मन हातेर माई छेनी, वा। कुणसीच काम वेनी, कुणसीच काम। भजन जर सांभळेर विय, विय। तो खाली मनेर कन छ। हावनी। तम आत बेटे छो। बेटे छो। तम आत छो। हाव। पण तमारो मन हा, वडी खेते साम छ। खेते साम विय ना, घरे साम विय, गावडी कन विय, ढोरू कन विय, हा। कती विय। वा, वा। मन जर न विय तो हा, काई कामेरो? काई कामेरो? वा। आगडी मन हातेम चाव। हावनी। तमा, ये बाई मनक्या आत। आत। ओंदोर मन छेनी वडी। ओवडी म्हणजे? घरे साम। कसे? अच्छे कुकडी पण कुकडी कर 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 री वे, इंडा मिंडा दिना के बोडी बोडी ले जार, खोडी बोडी कर खाली एक। भजन वेगो काई? मनक्या कती बी रेद। रेद। जनाबाईर घर। घर। अन ओर मन पंढरपुरे। पंढरपुरे। सासूबाई पंढरपुरे जाय दिनी कोनी? कोनी जाय दिनी महाराज। जनाबाई घरच बेटी वेरी, घर घटी देणारी। हा। अन घटी रुपया गीत बोली, ऊ छोरा बोलो कोनी, तू बोलो। हा, बोलो। जनाबाई गीत बोली घटी रुपया। हा। सुंदर माझे जाते ग फिरी तो बहुधा। सुंदर माझे जाते ग फिरी तो बहुधा। अहो म्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला। अहो म्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला। जनाबाईर घर अन ओर मन कतर? पंढरपुरे। पंढरपुरेर माई। वा, वा। अन वो केरीच। हा, वा। सुंदर माझे जाते ग फिरिते बहुत। बहुत। ओव्या गाऊ कौतुक। तू येरे बा विठ्ठला। तम घटी पिशी, आबेर काळ छेनी जुनी बाई, नवी बाई, तम घटी पिशी झोका हिची। हा, बरे। तम घटी रुपया पांडुरंगेन शेराई काई का नाही? शेराव तरी। कना? मुंडागेर पश्चिमी आहे। तम शेराई कोनी? शेराव। जनाबाई पांडुरंगेन की येरे बा विठ्ठला। हा। सुंदर माझे जाते ग फिरिते बहुत। वा, वा। ओव्या गाऊ कौतुक तू येरे बा। विठ्ठला। म्हणजे जनाबाई केन शेराई दुसरी वजीर माई देखो। हा। सासू आणि सासरा देवर होती करा। सासू आणि सासरा देवर होती सरा। अहो ओव्या गाऊ भरतारा तू येरे बा विठ्ठला। अहो ओव्या गाऊ भरतारा तू येरे बा विठ्ठला। वा बाई वा। आहा, दुसरी कडीन देखो जनाबाई छ संसारेमा। संसारेमा। अन ओर मनेन कत मेलवेली? पंढरपुरेमा। आओ। वा। दुसरी माझी ओवी ग। हा। ओवी ग। हा। ओव्या गाऊ भरतारा तू येरे बा विठ्ठला। विठ्ठला। हा। सासू आणि सासरा, हा, देवर। देवर हो तिसरा। वा, वा। ओव्या गाऊ भरतारा। तू येरे बा विठ्ठला। सासून शेराई, ससरेन शेराई, देवरेन शेराई। शेराई। आणि येरे बा, हा, विठ्ठला पांडुरंगेन शेराई। वा, वा। से लोक पंढरपुरेन चले गे। चले गे। जनाबाईर कत? हा, घर। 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 ओर सासू मेली कोनी। कोनी। संसारेम काम धंदो करीन जनाबाई गीत कोणसो बोली? कुणसो? काई करू बाई पंढरी जाती। काई करू बाई पंढरी जाती मारे। आषाढी एकादशी जतरा भराई। वार करीरी ओत दिंडी बाई I. साधू संगत भजताणी नाचले दिया मारे विठले। जनाबाई घर छ। ई कशे करता म्हणून? ए अनुभवेर वाते छे संतेर। वा। मार वाते करतानी सांभळो, म तमारो छु। हा रे। मार वाते मत सांभळो। ए साधू संतेर बोल छ। हा। ए साधू संतेर अनुभाविक विचार छ। वा, वा। अन ए विचारेती आपणो संसार सुधोरिये करतानी। वा। म ए वाते आपणे परमार्थेर वाते केरो छु। हा रे। रेणो आपण गृहस्थी लोकुन काई जपी वाळो छ। हा, तपी वाळो। तपी वाळो छ, व्रत उपवास वाळो छ। वाळो छ। काई आपण खेचरी, भुचरी, चाचरी, आगोचरी, ये चारी मुद्रा आपणे साधन वेवाळ छ। हा, सोमवार दाडो टाळा कोठे रेगो? सोमवार वोमार घाल मत माई। ओ, शे सदर जाय। हा। शे। वा। पण तुकाराम महाराज एक केमेलोस वात। काई कनी महाराज? ते दुसऱ्यान केन की आपणेनच आपण केव पण। तुका म्हणे ज्याची आहे बुद्धी जरा, वा, वा, त्याहून दगा बरे देवा। बरे देवा। काई? मै आजच वात केरो, सोमवार टाळा को तो ढेर वेगो। म्हणजे काई वात कळी कोनी? हा, सोमवार टाळा को तो बाकी दन हमेन मळ जास बा। काय? हो, पछी जनाबाई केरीच वत जर गी म्हणतो। हा। टाळ मुरदंगेरो भजनेरो बेळा ए। विठ्ठल विठ्ठल लोक भजे गोपाळा ए। साधू संगत मागी दान घाले दिया मारे विठ्ठले। चंद्रभागा मा नयन करतीये। पुंडलिकेरो बाई दर्शन लेतीये। साधू संगत मरम रम घाले दिया मारे विठ्ठले। अब ई जाय आपणो भजन वेगो, पण बापूर मुंडेर माईती भजन कुणसो निकळो, आम पंढरपूर वर्णनेरो। वाह। देखो जी यारो। पंढरपुरे मारे काई काई। आब देखो रे जी यारो, पंढरपुरे मा काई काई। बापू के दिनो देखो जी यारो, पंढरपुरे मा काई काई मौजा वेरी। ओत मौजा कशेरी छ? हा। टाळ मुरदंगे। देखो जबारी रे हरी भजनेरो रे। अब देखो जी यारो पंढरपुरे मा काई काई। आओ, वेगो टाइम, बापूर भजन छ कशे ना आपूर रगड्या। दी कडी एकच मिनिटेर माई। आओ, आषाढी यात्रा। भारी जतरा, भारी जागेरो। अब देखो जी यारो, पंढरपुरे मा काई काई। चंद्रभागारो स्नान करणो पुंडलिक दर्शन ले। अब देखो जी यारो रे पंढरपुरे मा। गुरु ईश्वर सिंह बालक तारो रे घड़ी घड़ी पंढरी नाथ। अब देखो जी यारो पंढरपुरे मा काई काई। अशे प्रकारे ती मन ई वाटच, अतरा बोलन मारो कार्यक्रम वेगो, असो जाहीर करू छु। मन हनु वाटच, बोल भजन बोल जना। वाह। अब केन आचो लागच, केन भला लागच, म केरी उपरे हात घालूनी, केरी आत्मा, मस्जिद तोड़, मंदिर तोड़, लेकिन किसी का दिल मत तोड़। वो मारकन काम छेनी। भजन बोले तो भजन बोले वाळेरो, हाँ, मुंडो पवित्र वेणो। वाह, वाह। सांभळे वाळेरो कान पवित्र। कान पवित्र वेणो। वाह। ओर नाम भजन छ हनु, वाह। ओर गाजवले जत्रा पुरावा दिया ओतरा कमीच। वाह। कोनी के? हाँ। ओरे करता पवित्र तो देह, वाह, वाणी पुण्यवंत, हाँ, वदे जो अच्युत सर्वकाळ। सर्वकाळ। संतेर बापुरो देह पवित्र वे। करतानी वाणी पवित्र निकळी। अन वो संतेर वाणी आपण जर गाये तो आपणो मुंडो पवित्र विये, सामळे वाळेरो कान पवित्र विये। अतरा बोलतानी आज हमारे काका चलोगो, ओरे आत्मान त्रिकाल सुख शांति मळणू, अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतानी जेरो परिवार लार हरो भरो रेणू, अतरा केतानी मारो कार्यक्रम मारे पुरता थांबूचू। हमार भाणजो मने 5-1 मिनिट ज्यादा देना को काई को, ओर भी दिलगिरी व्यक्त करतानी अतरा थांबूचू। जय सेवालाल, जय नायक साहेब। धन्यवाद, धन्यवाद।